अगर आप चाहते हैं डिस्को स्टूडियो शक्तिमान राजा का पहला वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। अरे तोरा ढेर प्यार के बुखार चढ़ल बा, तोरा हिम्मत कैसे भइल हमरा बहिन से प्यार करे के? रे मारो सही करा के एक और प्यार के भूत उतार दो सा, मारा सही करा के। दिहलू जखम तू गहरा तोड़ दिहलू ने के नाता, भले मर जाइबू दुआर पतहरा सगरु अनहरिया बुझाता। अब तो अखियन से गिराता लोरे, सनम काहे हो गइलू इतना कठोर, सनम है काहे हो गइलू इतना कठोर, सनम है काहे हो गइलू। मुझे अमित राज कलमालपुर हाट। एक बार आके गरबा लगा लो, देख लो कैसन भइल बाटे हालो। बस एक बार आके गरबा लगा लो, देख लो कैसन भइल बाटे हालो। काहे मिटावा तारू प्रेम कहानी, न कुछ बुझाई डर जनी सुन जा मानस रानी, बाद में याद हमारे आई। जानी तू रह प्रीतिया के डोर, सनम काहे हो गइलू इतना कठोर, सनम है काहे हो गइलू इतना कठोर, सनम है काहे हो गइलू। आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। निशा हमरा संगे मुझे अमित राज बता दो जमाना से कि तू हमरा कलमालपुर हाट। बता दो खाके कसम कही सुना सनम हो, छोड़ब न साथ तहर जन्म जन्म हो। खाके कसम कही सुना सनम हो, छोड़ब न साथ तहर जन्म जन्म हो। राइटर मनोज से नाथ कहेले जन कर बेवफाई, होई बदनाम सुना प्यार के नामावा, ऐसे दीवाना जे पिटाई। नहीं करह दीपक के मन थोरे, सनम काहे हो गइलू इतना कठोर, सनम है काहे हो गइलू।